और ये गर्मी होगी तुम्हें। राम राम काकी। ए, राम राम बेटा, के कर आई? के कर आई, गेड़ंगा गेड़न आई थी। अच्छा। और? चलो, बढ़िया सै। और सारे घर ने ठीक सै ना? सारे ठीक ठाक सै। थम तो गेड़ा मार दे नी। ए बेटा, टाइम तो लागता कोन्या, के करूं? मैं काकी घर का ही कोनी निमड़त मानदा है, और फिर नू सोचा हाँ, बखत बखत तक कर लिया, घाम हो जे है। ए घाम, गर्मी की बूझे ही ना, चाहे घाम ना निकले, उमस हो जा है, भूंडा बिघन हो जा है। बरस का भी सा हो रहा है, हैं? ए तो बरस के पूरा थोड़ी बरस्या है, अरे इतने थोड़ी घणी बूंद तै तो या उमस सी और घणी और होगी। या तो ले है ये। अच्छा, सारी बात छोड़, नू बता, कुणाल कद आवैगा, कह रह्या सै? ना काकी, वे कड़ै आवेंगे इब, कहवै तो थे आऊंगा, पर या लड़ाई सी छिड़ रही है। बस कोई अब दो चार दिन में फोन आ जे है तो कालजा सा टिक जे है, और नहीं तो नुए उगड़ दुगड़ रही जा है। हाँ बेटा, ठीक कहन लाग रही है। या तो इनमें खबरां देख दे रहे हो, टीवी टाइम आती रहवे है, अर घणी भूंडी लड़ाई छिड़ रही बताऊं सै। चाची, रोज की खबर आवे है, आज इतने और फौजी शहीद हो गया, आज ओड़ा हो गया। बस नुए मालिक आगे वो करा है, ये मालिक सुख शांति निमटेड़ा हो जाए। उसने के बेरा नू सुण्या था, वो के क्या करे है, समझौता समझौता उस खातर भी कहवै थे। काकी, एकदम किसा समझौता होण लग गया। मन करे ईब समझौते की बात करे हैं और तड़के एकदम छोड़ दी, उनका थोड़ी बेरा पटे है, हैं? सही कह रही है। आतंकवादियों का कोई भरोसा ना होंदा। अरे इबे तो थोड़ी थोड़ी दबन लग गई है, बड़ी सी नू है, थोड़ी ठीक ठाक हो जाएगा ने, फिर नू कह था डट के ही आऊंगा, इबे तो ना आया जा। हाँ बेटा, सही कह किसा काम हो रहा है काकी, ना तो टाइम पे रोटी खाई जांदी नी, ना नहाया जांदा नी। नू का इसा हाल हो रहा, बस 24 घंटे नू मुद्दे पड़े रहा, नू देखी जावा चुकरदे को, के बेरा किन्ने को के फेंक दे। हाँ बेटा, सही कहन लाग रही सै। जिब अपने देश के बेटे उड़ै बॉर्डर पर देश की रक्षा करे है ना, जिब अपने वर्गे घर ना आराम तै चैन की नींद सोवा है। चाची, आपां तो चैन की नींद सो जा हाँ, पर उन खातर एक एक मिनट भारी हुए है। आँख भी कोनी झपकाई जांदी। कल वीडियो कॉल करी थी, आँख जमा सूज कर डोडा सी हो रही थी, बोले 1 मिनट भी आँख नहीं मीच सकते। ए बेटा, तू आँख मीचण की बात करे सै, तस तमस कोन्या होवे ना वे, अर तू नू कह है, आँख सूज रही थी। होवेगा, यो समस्या इसी आन पड़ी। अर देख ले, सारा किमे ठीक था, अर के जरूरत थी उनने यो सारा किमे करण की? ए, के करा चाची, वाए बात सै, अपनी ओएड़ी थोड़ी ना चल रहे हैं। ये वो तो वाए बात सै, उसने अच्छा लगेगा ने, वो करेंगे। हर बस, ये तो या ही दरख्वास्त है, हे मालिक, सुख शांति राखिए साहब ने। सही कहन लाग रही है। अब तो सारे देशवासी मिलके जो बॉर्डर पे अपनी रक्षा करन लाग रहे ना, उन खातर सवेरे सांझ प्रार्थना करें, बस इसे तो सब किमे पार हो सके है, और तो अपना हाथ में के है। या तो है चाची, आपां तो इस गर्मी ने देख के भी नू सोचा, बखत बखत का काम कर लिया, भीतर बड़ा, और वे देख क्यूकर पड़े हैं। और हैं? या सी करते फेरी उन पत्थरां पे पड़्या रहना के सौखी बात सै, पानी भी कोन्या मिले कदे कदे तो। गर्मी हो चाहे जाडा हो, चाहे धूप हो, चाहे छाया हो, चाहे आंधी आओ, चाहे रड़ोआ हो, हैं, ड्यूटी तो करनी पड़े है। कोई बात नहीं बेटा, तू चिंता ना करे, हो सब किमे संभालेगा और सब किमे ठीक हो जाएगा। देखिए, तावली ये खबर आओगी कि हमने फतेह हासिल कर ली, हम जीत गए। यही आए सा काकी, और कह तो दे हैं, बोले फौजण, फौजण, काकी, फौजण के जी ने पूछे बेरा होवे है। आके ईब जमा नू कालजा मुट्ठी में रही जा है, रात ने भी आँख खुल जाएगी, तो भी नू रहोगी, ए मालिक, सुख शांति रही है। कोई बात नहीं, घबराओ ना, सब किमे ठीक होगा। देखिए, मेरा बेटा तावला ही फोन करेगा, नू कहेगा, आन लाग रहा हूँ मैं, सारा किमे सही हो गया, छुट्टी पड़ गई मेरी। चल ना काकी, घर कानी चाय पानी घर में ही चलूंगी, चल आजा। और की। किन्नू। हाँ भाई। देख्या तूने किमे? देख लिया भाई। एक बात बताऊं, बिचौला हो चाहे पंचायती हो, उसकी इतना ही जरूरत हो सै, जब तक फैसला नहीं बने, अगला का रिश्ता नहीं बने, पाछे कोई नहीं बूझता। या तो बस सदा ए होंदी आई। आंदे नी, क्यूकर कह थे, "चलो, चलो, वार हो सै।" बिठा के ले आए थे। अरे फैसला बन गया ना, इब वो घी खिचड़ी हो गए, और अपना वर्गे में बाट देखे जाओ, कोर्ट पर चल लेंगे। दुकान में बड़ेंगे भाई, क्यों खाओ पीओगे? अरे खाओ पीओगे तो हम के बरती करे, हाँ। तो ये फैसला हो गया जी, फैसला कौन है जी? तो नू कह थे बोल के, के खाओगे, कौन सी दुकान में बड़ोगे, कौन सी में कौन बड़ोगे? क्यों, जब तो गरज थी ना। ये वा गरज लिकड़ गई। गरज लिकड़ गई। क्यों आओगे? कोई जरूरत कोनी उनने। ये गाड़ी आड़ा खड़ी सै, इसमें तो इस गाड़ी ना खा लिया भाई। ना, ये गाड़ी के बुड़के भरा हम बता। कौन आगी पड़ी थी? जिधर नु ले समोसे खा लिए, किमे खा लिए। अरे पानी ले दी तो हवा भी। और एक बात और बता दूं ना, जापानी आवा है ना, तो 100% इनका फैसला नहीं होना था। या बहू कद्दे भी कोनी आवा, कद्दे भी। अरे भी इन्नू कह बोल्या, "चलो भाई ठीक सै ले मारे करम।" अरे थारे कर्म पहले गड़ गए थे। कई तो इसे भी तो जा रहे थे, स्वाद लेणी जो घुंडी उलझे, सुलझे नहीं। फिर तड़कै नै फेर बुला के ल्याओ, परसों फेर बुला के ल्याओ। ये सुरजन आले हैं ना, ये तो चाहवै न्यू थे, इनका कुणबा में है, मगर इनकी सोच या थी कि इनका फैसला ना हो और म्हारी बूझ होई रहे। हाँ, ये वापी आए सां, हाँ। वो तो नाराज सां अपणा में। खूब है, वो तो कही भी थी या बात तो। न्यू बोले, पवन नै अर खीनू नै ले जाओ तमे, म्हारी के जरूरत सै। फिर मन्ने कही, मखा भाई मेरी बात सुनो, हम सां पंचायती और तम सो परिवार के, जरूरत तो थारी पड़ेगी। उनकी दाल गली कोनी भाई। हाँ। कोशिश तो बथेरी करी। तो देखा ना, आप ही आड़ै बीच में बैठे थे ना, मरोड़ में होके ना, बीच में तो उतरया सै, पीछे पड़या सै। अरे एक बात बताऊं, मैं तो सही पूछा ना, तो न्यू कहूं भाई, यो खामखा झमेला है, इसमें बुराई बंधै है, छोड़ दे इस सौदे नै। कोई नहीं, किमे गुण दे रहे इनमें, आनी जानी कोई। और अब न्यू कहा करै स्याणे आदमी, बुराई मिलके किसा भला हो है ना पवन, अच्छी बात है। आप ही तो करां अच्छा है सां, अरे मालिक देखा ना। अरे बालकां कानी भी देखणा पड़ै है, बड़ला छोरा मेरे ते बेरा के बोल्या, बोल्या, बाबू तू किते बोलण जोगा छोड़ेगा कि नहीं? मखा क्यों? बोल्या, किसी पंचायत में जा, फैसला अगल्यां का हो, बुराई हमने मिले है। बेरा है, बोल्या, किते बाजार में खड़े होण न्यू कह दे हैं, बोल्या, इसका बाबू था वो। भाई, बेशक हो, दूध का दूध, पाणी का पाणी करणा पड़ै है। किसे मेर तो लेंदे कोनी आप ही। जो सही जायज फैसला वो ही करां, हाँ। मन्ने तो समझाया था छोरा। हाँ? मखा एक बात था, चाहे बुराई में जिकर चलता हो, नाम तो तेरे बाप का आवै है। हाँ। अक भाई इसका बाप था वो। हाँ, या तो सही। और दूसरी बात, बुरा किसी करदा कोनी, करां हां भला। भाई वो आगे किस्मत आगे लगी। अरे भला करां जी, बे लोग बुलाओ सैं भाई। हैं? एक काम कर। क्या का लालच है? एक काम कर, आजा, एक ठंडा पीवाएं, न्यू को मरया जा ना, आजा। पाणी पी ले यार। पाणी नै छोड़ दे मेरे यार, पाणी पी पी पेट पाटण में हो गया। के बात, मुंह देखता रहोगा के मेरी तरफ? के करूं, मन ना भरता, न्यू जी करी जा है, तेरे कानी देखे जाऊं बस, इस चांद का दीदार करिए जाऊं। न्यू बेरा मैं घरां के के बहाने मार के आऊं, तन्ने तो न्यू बस आके बैठ जाओ किमे बात भी करनी हो है। तो बात फोन पर करण लाग रहे हैं यार। जब फोन पे बात करनी हो तो मैं न्यू क्यों आऊंगी डरती डरती? ओए भगवान, जब प्यार करया है तो डरना किस बात का बाबा? तेरा भी अजीब है यार। और तू ऊं तो न्यू कह है, तेरे खातर मैं दुनिया का आग लगा दूं। मेरे पति ने तो मैं किमे समझदी कोनी, मेरा जो कुछ भी है तू ही है। या के बात झूठ सै, समझती कोनी, जब तो आड़ै खड़ी होंगी आज। एक बात तो है यार, देख तेरा ब्याह हो गया, फिर भी तू मन्ने भूली ना आज लग। रविंदर, मर जाऊंगी पर तन्ने ना भूल सकती मैं। अरे मरा अपणे दुश्मन यार, आपां जीवांगे, हैं? क्यों चिंता करे तू? पर इब कब तक चलेगा न्यू? कब तक हम लुकते लुकते मिलेंगे? तो मैं तो कहूँ, तेरे घर वाले ने छोड़ दे, फिर तू ही ना छोड़न लाग रही उसने। तू न्यू कह है, घर वाले जबरदस्ती इसके लिए शादी कर दी, यो निभाना पड़ेगा साथ में इसका। निभाना तो पड़ेगा, पर न्यू देख, इसमें माँ बाबू की भी तो बेइज्जती है। यार देख, इज्जत बेइज्जती का डर लागे है तो बेशक मन्ने छोड़ दे तू। फिर तू वाए बोली बात करे। तो यार, जब तन्ने बेरा है, मैं तेरे बिना 1 मिनट भी नहीं रह सकता, फिर तू वाए बात लियाओ है। माँ बाप की इज्जत बेइज्जती का सवाल है, घर वाला के सोचेगा, इन बातां छोड़ दे यार गेल अब। इसी तो दुनिया न्यू कहोगी, ब्याह क्यां नै करे थी, जब तलाक लेना था तो। तो दुनिया ने के बतावांगे अपने रिश्ते के बारे में? ठीक सै, अपना रिश्ता न्यू निभ जाओगा, न्यू बता, मैं किसी और के लिए ब्याह करया है अब लग? एक ना एक दिन तो कर ए लेगा, कत्ती न्यू रह लेगा। तेरी कसम यार, मैं किसी और छोरी के लिए ब्याह करूँ है ना, बेशक तेरी शादी होगी हो, मन्ने इस बात का कोई फर्क ना पड़ता। मेरी जिंदगी में बस अंजलि ही रहोगी। ठीक है रविंदर, तू या बात कहो तो मैं भी तेरी गेल खड़ी हूँ। वो तो बेरा है यार, मेरे धोरे खड़ी, इतने बहाने भर के मेरे ते मिलण आण लाग रही है। और वही बात है अंजलि, तुम मुझे भूल जाओ ये हो नहीं सकता, और मैं तुझे भूल जाऊं ये मैं होने नहीं दूंगा। बस बस, इब घणा फिल्मी ना होवे, डायलॉग ना मारे। के करूँ तो यार, नहीं होता। और बता, के खाओगा अगली बार, के बना के लाऊं? कुछ ले आइए, तेरे हाथ तै जहर दे देगी ना, मेरे तेरा अमृत बन जाएगा वो भी। कौन सी फिल्म देख कर आ रहा आज तू? हाय, मन्ने इसा ढंग लागे है, आने वाले टाइम में है ना, लोग अपनी स्टोरी के ऊपर फिल्म बनाया करेंगे। मैं क्यों फिल्म देख के आऊँ किसी की? और जब मेरी हीरोइन मेरे पास है, तो और हीरोइन का देखूं क्यों मैं? बेरा है, नरे लुंगाड़ा में बैठ के छोरियां ने देखे जाओ तुम। पागल हो रही है? सारा किमे उजाड़ खुजाड़ हो रहा सै, किमे ही कोन्या। क्या लाग रही सै? आंखें तो भगवान ने घणी बड़ी बड़ी दे रखी है, दिखदा कोन्या। काल यो आंधड़ा है, इसमें सारा देख, ये ड्राम ड्रूम सब किमे खिंडा पड़या है। ते तेरी क्यों मिचगी, नू बता दे ना, मेरे तो आंख बड़ी बड़ी सै तो। ये मन्ने के कर दिया? सांझ नै चरचरे चावल बना के धर दिए, वो खा लिए। इब टिकड़े खां के नहीं खां, 11 बजे रोटी पोओगे कोनी पोओगे? कड़ै गई बहू? वो तो बिहाणी जा रही सै। ओ तेरा भला, के नू बता दे, के धरया है बिहाणी तीसरे दिन है? इब मन्ने के बेरा, नू कह के मैं सामान लेके आऊं सूं, मेरा सामान ल्याणा सा मन्ने। इब नाट भी कोन्या सकदी। बेरा कोन्या भाई, इनका तो सामान ने पूरा कोन्या होंदा। तो इसमें मैं के कम से कम पूछ तो सका सा भाई, कित जाओ सा, कित कोन्या। और दिन भी बोल्या भ्याणी जा सूं, फेर बोली मैं तो शाम जा सूं। तो तमने के लागे सै? मैंने किमे पूछा ही कोन्या के? पूछूं जिब नू कहा माँ तम भी अच्छी बात करो हो। मेरे सौ सामान सै सजण सिंगरण के, वो ल्याऊं सूं। इब किमे बतांदी तो कोन्या, अर जे घणा किमे कह दी हूँ तो सिर ना हो सै। मन्ने तो अच्छे लागदे कोनी ढंग से ल्याऊं तो। ये दुकान दुकान का सामान ल्याणा, तू स्याणी लुगाई सै, तू गाम में दुआ ल्याया कर, इसने गेल जागी ना। कोन्या माने, नू कह अड़ा गाम में अच्छा कोन्या मिलता ने, अड़ा रखा है बे के डुप्लीकेट, हाँ। नकली सौदा रखा है नू कह। ओरिजिनल भ्याणी तो शाम मिले सै, दिल्ली तै आओ स्पेशल इन खातर, इसे की दुकान सै मन्ने दिखा। देख, मैं धमका दूंगा, फिर तू नू कहोगी बहू के स्याही बोल सै। धमका दे, मैं तो किमे कोन्या कहती ने, मैं क्यों कहूंगी किमे, मैं तो खुद परेशान हो रही हूँ। नू बता, सोची तो नू थी, बहू आ जाएगी घर ने, सारा किमे संभाल लेगी। मेरे तो वही खसमाना सै, डांगर ढोरी का करूं तो मैं, घर का करणा तो मन्ने। क्यों भाई? पैसे धोकूंगी। पैसा ही तूड़ी सी उड़ा रखी सै, पैसे नू ही बणा सै। हम तो 5-5, 10-10 रुपये जोड़ां, ले भाई किते काम आ जाएंगे। ये सोचे कोनी पीसे कितना हो, कितना कोनी। कि वो छोरा भी ब्याह का हो सकनी, कंधा उस तो मेरे जिंगड़े पे, नु कदी फेर गाल बका सी। हाँ, ने। असल बात या ही सै, तमने बेरा है, जब माणस काबू में रखे ना लुगाई ने, तो लुगाई की इतनी हिम्मत कोन्या होती कि बाहों पाँव उठा के चली जाए। मेरे कानी ये देख लियो, आज तक कोई भी काम करूं सूं, थारे तै ऊपर ना होके करूं सूं के? पहला थारे तै आके बताऊंगी, श्याणा यो काम नू करके नू सै, करूं या ना करूं? कर तो ले, मैं करण कोन दूं ना काम है। हाँ, तो बस बेरा है। तो मन्ने बेरा सै ने, मैं करूं भी कोन्या, थारे ताईं भाई बात सै ने, इसी कोई नौबत आणी कोन्या दूं, जिससे तम छो में आओ। आज उस बहू तै पूछ लिए, नू कह दी तेरा सुसरा रोले करे सै। ठीक सै? हाँ। पूछ लूंगी, मन्ने बेरा है, बताणा तो उसने किमे सै कोन्या, उसने वाए रामायण गाथा गाणी है जो रोज गावे सै, अर भाई घणा किमे कह दिया तो राशन पाणी लेके सिर पे चढ़ जाएगी। हेलो, हाँ, हाँ, पहुंच गई, घरां पहुंचूंगी। अंजलि। हाँ। किधर थी? किधर आ, बता के तो गई थी बाजार में जाऊं। फिर बाजार में गई थी तो किमे ल्याई भी कोन्या? मतलब इब सारे सबूत चाहिए तने? लाई थी सूट सीमने दिया ही रस्ते में आते आती। मैं सबूत ना मांगदा, मैं तने बूझूं, इतना तो अधिकार होगा मेरा। कोई अधिकार ना है। कौन है तू? और मेरे ते टोकण की कोई जरूरत ना है। अंजलि, किसी बात करण लाग रही है? तेरा घर आला हूँ, सात फेरे ले राखे करेंगे बाहर को। मन्ने गलती कर दी तेरे गेला सात फेरे लेके। सात फेरे का मतलब भी रह, जिम्मेवारी नाम की कोई चीज होया करे जो तेरे में एक भी कोनी। अंजलि, सारी जिम्मेवारी तो निभाणा रहा हूँ, कौन सी कमी छोड़ दी मैंने? के कहे तू मेरे ती? करा के इतना आज ती? सवेरे सारा घर का काम करके जाऊं, सारा दिन ऑफिस में काम करूं और फिर घर ना आंदे काम करूं। रोटी कोनी खाता इस घर में, काम भी नहीं करेगा कहीं, और कौन करणा होगा? अरे तो माणस हूँ, मशीन कोन्या, दिन में भी काम करो और रात में भी काम करो। मैं धूप में मरती आई हूँ, मेरे गेला माथा तो मारे मत, किमे चाय पाणी देता हो तो दे दे बना के। ये रानी के। जी तो ऐसा करा, कॉफी बना दूं तेरे खातर, मजबूर सूं। मजबूरी ने के कर दिया? कहता हो तो अपने घरां चली जाऊं, मन्ने तो मेरी माँ बना के दे देगी। ना, या बात मैं ना कहूँ, तू थारा घरां चली जा, मैं नू चाहूँ तू आड़े सुख तै बस, आराम तै रहो। बसा राखी हूँ तने, एक टाइम चैन तै रोटी नहीं खाण देता, कति सूख गया डाक है, बेरा नी के निर्भाग लोग मिला है। अंजलि, या बात तो उनने बूझ के देख, जिनका बहू कोन्या, जिनका माणस कोन्या। तने सोच के देखी एक बार भी? अरे मेरे रोने तो रो मत मेरे आगे, मेरा हो गया दिमाग खराब, किमे बना के दे तो दे दे ना, मैं सोऊं जाके। ठीक सै, बनाऊं। बेरा कोन्या के देख्या माँ बाबू ने। माँ। हाँ बेटा। कर ली धूप बत्ती? और कर ली बेटा पूजा पाठ। मन्ने बात करनी थी आप तै। हाँ बोल। बटेऊ का फोन आया था। अच्छा, अमीन का? हाँ। के कहता? वो अंजलि बदली का था, नु कह था, वा कोनी मानदी, सारा दिन ऊपर को होगा बोले है, बाहर जावे है, पूछो तो किमे बतावे कोनी, कह दे तन्ने के मतलब सै। हाँ, इसी शरीफ छोरी सै अंजलि तो। अर वो बटेऊ तन्ने बेरा ए सै, जमा काम का कोनी, धेला का भी कोनी, ना किमे काम करके राजी, ना और छोरी का जीणा हराम कर राख्या सै हरामजादा ने। माँ, काम तो करे सै वो, और उसने फोन करके बता दी, वा थोड़ा है के? बेटी, फिर तू उसने कह ना, नु कह सुथरा ढाल रहो थारे घरां, अर हमने क्यों टेंशन दिया करो? अर माँ तो नु का बीमार रहो बस, क्यों भड़क दो सो उसने? माँ, तीसरा दिन फोन आवे है, थोड़ी तो आपने भी नु देखना पड़ेगा ना, के बार अपनी छोरी में गलती हो। बेटी ना, इसी बात ना सै, छोरी तो देख कितनी कमावणी सै मेरी, मन्नै बेरा सै, आड़ै भी तड़के कितनी बखत तै उठ्या करदी, सारा घर का काम करया करदी। अर रही बात सासरे में, सासरे में तन्नै बेरा कौन सुहावै सै, सारा काम उड़ै भी करै सै वा, पर वो नकटा इतना सै, घणा बेशरम आदमी लगा लिए। माँ, मन्नै तो लगदा कोन्या, मन्नै तो इसा लागे कदे अपणे आली में गलती हो गई, देख के तो आणा चाहिए, एक बार जाण का फर्ज बणै सै अपणा। ना बेटी, किमे जरूरत कोनी जाण की उड़ै, आगी समझ में? अर वा अपणा आपै सुलट लेगी। अर रही बात, तेरे के इसा वो हो रहा सै, तू बार बार अंजलि का नाम लेण लाग री, तन्नै किमे घणी मेर आवै सै के उस बटेऊ की? माँ, बटेऊ घणा दुखी कर रखा, अर मैं तो ज्यादा कहूँ थी, एक बार संभालण में तो कुछ कोनी जांदा। हाँ ए, एक बात बता, अर यो तेरे ही धोरै फोन क्यूँ आवै सै? छोरे धोरै कोनी आंदा, मेरे धोरै कोनी आंदा, तै किमे घणी बड्डी दादी होगी के इस घर में? माँ, दादी आली के बात सै, वो काम पर लाग रहा होगा, उसने फोन ना ठाया होगा, उसने जब मेरे लोग फोन करया सै। अर रही बात तेरा फोन की, तेरा फोन उसने बंद आवै है। हाँ, मेरा तो बंद आवैगा, बेरा सै उसनै। अर एक बात बता दी तन्नै, घणी ताड़ खाबड़न की जरूरत ना सै, बहू सै, बहू का हिसाब तै रह ले, ना तन्नै बेरा कोन्या, लाड करूं सूं, इतना लाड करूं सूं, रपटां दी आणी बाहर कोनी लगाऊंगी। माँ, मन्नै तो इसी बात कही भी कोना, जो सी बात सै वा ए कही है, तू क्यों खामखा ए छो में हो रही है? तै एक बात बता मन्नै, आमीन, आमीन दुखी, आमीन नू, वो तो बेचारा सूधा सै, फलाणा सै, तेरा के चक्कर सै उस आमीन के लिए? मेरा के चक्कर हो था माँ, नणदोइया है मेरा वो। अच्छा। अर इसी उल्टी बात सोचण लाग रही तू, शर्म कोनी आवै? हाँ, मेरे तो शर्म का झंडा बंध रहा है, तेरे घणी वो सै, जिब्बे तेरे धोरै फोन करै सै, इबकै तेरे धोरै फोन आण दे, देख, मैं बताऊंगी उसनै भी, तन्नै भी। बढ़िया, मैं तो उसनै कह दूंगी, ठीक सै, मेरे लोग फोन ना करो, अपणा रोळा अपणे बीच में सुलट लेंगे। हाँ, बस इतनी ए कह दिए, our new भी कह दिए, अक मेरे फोन पर फोन ना करया करे। फिर भी माँ समझणी चाहिए, अपणी छोरी की गलती होई तो कौन सा मुंह लेके बड़ोगे तम फिर उड़ै? मैं न्यू कहूं सूं, चांच नै बंद कर ले, राजी राजी बोलूं सूं तो सिर पै चढ़ गई, ना दिखै सै यो, उठै कोनी गा, धरती में लागेगा सिर। सारी हाण माँ मेरी गलती काढणी सै, अर मैं उसकी बात बताण लाग रही हूँ, तमनै कड़वी लागै है, अर जे मेरे गेल या बात होंदी फेर? घर का किमे काम सै ना, वो तो तन्नै दिखै कोनी। चौधर के फार्म भरै सै, मेरी सासू बणन नै हो रही सै, इतना ज्ञान ना बांटै, मैं तो खुद बतेरी ज्ञानो सूं। मैं तो कुछ ज्ञान ना बांटदी माँ, तन्नै कह दे तो फिर तन्नै बुरी लागै वा बात। तो ना कह्या करे। मैं बात थोड़ी है कि मैं तो बताण आई थी तन्नै, उनका फोन आया तो मन्नै आप तै बताण आ गई मैं। मन्नै तो छोड़, न्यू बता, घेर में गई थी? ना यार, घर का ही करया इबे तो मन्नै। हाँ, मैं कर आऊंगी उड़ै का, है ना? तै तो सात कामां की दादी सै, काम करण ना मैं पड़ी, अर तू अपणा आराम तै ये चार काम करै सै, अर फेर तेरे दोस्त अमीन का फोन आ जा सै, तन्नै तो टेम ए कोन्या। माँ, घर का करण लाग रही थी, मखा इब जाके आऊंगी, पर मैं इब चली जाऊंगी, मन्नै के तेरे ती जाण की जाण दे ना, जागी कदे। काम तो को करे ना, फोन में बिजी रहेगी। के ये टिक्के टूण मनै बढ़ा दूं पकड़ के नै। जोत भी ढंग तै कोनी करण दे, मालिक का सुमरण भी नहीं करण दे, मेरी माता रानी दिए सतबुद्धि मन्नै, और तो किसे नै कहूँ। हाँ यार, या तो है। और सुणा, के सुणा के, तन्नै तो टाइम ही नहीं लागता। अंजलि। करूँ मैं, रुक जा। हाँ बोल, सारा दिन इस फोन में लागी रह है, या जे टाइम बच जाए है तेरे धोरै, तो तू कदे बिहाणे अर कदे किते, के बात है, किमे काम के भी हाथ लगा लिया करे। पहली बात तो फोन में लागी रहूं, ना तो तन्नै दुआ रखा, ना तू रिचार्ज करती मेरे फोन का, लागूंगी मैं तो मेरा फोन। ए, के बोलण लाग रही सै तू? तेरी सासू हूँ, मेरी सासू बनण की कोशिश ना करे तू। सासू होगी फिर मोल लेगी के मन्नै? फिर तू हमनै मोल खरीदेगी के? इस घर की बहू सै, पर बहू आले एक भी लक्षण कोनी तेरे में। मन्नै तो पहले कही थी, तेरे छोरे तै भी कह दी थी, आज भी कहूँ, ना मैं कोई काम करूँ, ना बहू आले फर्ज निभाऊं। हाँ, काम करण की तन्नै के जरूरत है? वो गधे की ढाल छोरा लगा ही रखे, तू कदे बुहारी, कदे कासण। फिर तेरे हाथ पैर टूट रहे हैं, तू कर लिया कर। तो तन्नै धोकूंगी के उरै बिठा के? मेरे तै ना फालतू बोलण की जरूरत है ना कि मैं सुण लेगी। और तू कमी भी छोड़े सै, सुणाण में कमी रह रही है? इतनी बोलण लाग रही तू बकरी की ढाल, पै, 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 पै। मतलब तू चाह के है, मेरे गेल रोला करना है, नाम मेरा ला दियो, फिर किमे हो गया तो। सूधी ढाल कही थी ना। क्यों लड़ाई करण लाग रहे हो? मन्नै ड्यूटी पे जाणा है। बेटा, ड्यूटी पे तो जाणा है, काम की कही है, उसमें देखिए के के बोलण लाग रही है, शर्म ना आती? के भाभी, इसके हाथ पैर टूट रहे हैं ना, बहू के दे सकती तन्नै रोटी? तो भाभी, बहू तू आ रही सै, मेरी माँ ने तो बतेरा कर लिया घर का। ते कर ले तो आगे भी कर लेगी। बहू मैं आमीन के आ री, तेरी ना आ री, मेरे तै बोलण की जरूरत नहीं है। इस घर में रहेगी ना तो जितने सदस्य हैं वो सारे काम की तो करेंगे। हद होगी, अपणी नौकरानी ला लो, तेरे दोनों छोरे कमावैं, मैं काम वाली ला रखी हूँ तन्नै? अच्छा, अपणा घर का काम कर ले, नौकरानी हो जाए के? तन्नै बणा बणा के देवां के मैं? मतलब आज तो माँ बेटा ने कसम खा रखी है, मेरे गेल लड़ाई करणी ही करणी है। इसमें कसम खाण आली कौन सी बात होगी? तेरे तो समझाण लाग रहे हां, लड़ते कोन्या हम। इसका समझ में आओ माँ। ओ समझाऊ, छोटा है, छोटा बन कर रह। फिर तू मेरे तै बड्डी होगी के? ये तो चल तेरे तै छोटा है, तू तो कोनी मेरे तै बड्डी। फिर तू मेरी माँ कोनी, जाम कोनी राखी, अपने छोरा पर जोर चला। आखिरी बार बोलण लाग रही है। उंगली नीचे करके बात कर, और मेरे कमरे में के लेण नै बड़े हो तुम? मेरे बाप के घर तै बेड लेकर बैठूंगी, सोऊंगी और कुछ करूं मैं। म्हारे बड़े के मैं कर, कमरा तो म्हारा ही सै, घर तो कोनी, तेरे बाप ने नाम कोनी करवाया। मतलब के चाहो, सारां नै थाणा में बिठा दूं? चौकी थाणे चाहो के? चौकी थाणे में भी उड़ै माणस ए बसै है, सारी झूठ ना चाल्या करे उड़ै। झूठ कोनी, लुगाई की चाल्या करे, इसा केस लगवाऊंगी सारां के कति। कोई ना, तू जा, वो थाना पड़े, वो कोर्ट पड़े, तू केस लगवा। आज मैं जोरदार लो रहा हूँ, ले जा इसने बाहर। कोई ना, देख ले, पर दिखा दूंगी। डंडा छूटेगा। चिंता ना करे, दिखा दूंगी, चल। मारने की मैं लक्षण तो दिए कोनी। भौंके हैं कुत्ते की तरह साले। इब मिलाऊं मेरी माँ धोरै फोन। ये क्यों भूंडा मुंह कर रही है? मतलब रोया कोनी करदा? या बहू कितने भी जा, गेल जाना चाहिए अब टाबर के। हाँ, दूध पीती बालक सै ना जो गेली जाऊं इसके, उंगली पकड़ के लेके जाऊं, उंगली पकड़ के लेके आऊं इसने। अरे तीसरा दिन कदे ब्याणी, कदे किते, कदे किते। देख श्याणा, मेरे सिर पै आण की कोई जरूरत ना सै। कदे तम नू सोच ले, भी मन्ने बिगाड़ दी, किमे ना बिगाड़ी इसका, ये बिगड़ी बिगड़ाई आई थी अपने गेल तई। तन्ने कांई छाती में चढ़ा ली, ठीक है। ल्यो भाई, जे सासू नू राखे तो नू कह दे, हाँ, सासू कलेश राखे है, अर जे ना राखे ढंग तै तो नू कह दे के ले, तन्ने छूट दे दी। कौन सी बात कोनी जीण दे तम? एक दिन भी ना लिकड़दा, झा, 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 झा ढूंढ में। एक आधी बार की होया लड़ाई, चलो हो जाया करे भाई। हाँ, आजा भाई, कमी सारी इसकी है, जो यो खींच के रखे तो ना अपने आप समझ जे। हाँ, गलती तो सारी मेरी है। आगे अगर उसका झाड़ू लेके लाग जाएगा, कासण मांजण लाग जाएगा, उसके नू करया कर, लत्ते भी धो दिया करे। माँ कसर के रह रही है, धोण लाग रहा रे। फिर कितने दिन धोगा, नू बता दे ना। या गलती सारी थारी सै। ल्यो, सुण ल्यो, यो सोना पै सुहागा। ठीक कहूँ। क्यों? म्हारी क्यां में कमी सै भाई? सारे माँ बाप अपणे नू चाहवैं सैं भी अपनी औलाद नै ब्याह थ्या दे। हमने भी तो अपना फर्ज पूरा करया है, पर हमने के बेरा था या कलह आ जाएगी घर में। अरे तो कम तै कम छानबीन तो कर लो, ए। थम तो गए देखण, सिर पाथ रहे। क्या ही छानबीन कर लिया भाई? बता। बाबू, सही बताओ तो जीवे। एक बात बताऊं, पहले माणस रिश्तेदार तै ही बूझ्या करते, अक इनके टाबर किसे सैं, पर तमने बूझी? एक बात बताऊं के? वो तो इसमें कमी है ना, थारी सै। मैं रोई थी, मखा साल दो साल यो रिश्ता रहण द्यो, रिश्तेदारी का बेरा पाट जाएगा किसे का सै। पर ना, अच्छा रिश्ता सै, छोरी सुथरी है, हाथ तै निकल गया तो निकल जाएगा, अगले तो ब्याह देवैं सैं, इनने करे यो काम सारा। दे मेरी सासू की मेरे में कमी काढ सी बीबी। तो कमी बता। तो क्या करूं? तमने कोनी कही है? मेरे में के कमी होती? तो इब थम क्यों बोलो हो आपस में? ठीक है, सुनू को तू करके आया सै, मन्ने बुरा कर दिया। ना। मेरा पाटा लखण की है सै। फिर हमने के दोष देण लाग रहा है? फिर? अगली की माँ धोरै फोन कर दे ना। इसने कहूँ सुबह दे। माँ धोरै फोन करया ना था, उसका नहीं बोला। सरपति से चढ़ा ली, तीसरे दिन पैसे देने की दे, जाना कित क्या तो जान दे भाई। एक बात बताऊं के, गलती किसे की कोन्या, यो कहण लाग रहा ना, उसकी माँ उसके कानी बोलै है। औलाद नै ना माँ ही बिगाड़्या करै है, माँ चाहवै तो बेरा कोनी के करवा ले औलाद तै, अर माँ चाहवै ना तो बस नू लगा ले, नू सुई तै घर बिखरवा दे, वही काम इसके गेली बण रहा है। फिर क्यों बात कर दिया करो इतनी फोन फाना पर, खोस लो फोन इसके। तो के पाबंदी लगावां? बता। आज तो बड़ी बात तमने बता दी हूँ, थाने की धमकी दे सै, जेल में पाँव पिटोगे बैठे। नू जेल में चले जावां, जेल में भी आदमी जा सै, डांगर कोन जांदे। बाबू। इसा जेल में चले जाओ ठीक सै। मेरे कान सुण ले, वे पुलिस ना ले रही, लुगाइयां ही चल रहा है, बता दूं तने। फिर तेल कढवाओगी भाई, चल रहा तो। तो बेटा इतनी भी लुगाइयां की कोन चालै, साच झूठ का भी बेरा पाटते होंगे। यही बात मैं कहूँ सूं, पहला टाइम कोनी रह रहा, जो एक लुगाई ने कही उसकी सुन ली। राम राम देवर। राम राम भाभी। के बात है, क्यूकर भाजम भाज हो रहे हो? ड्यूटी पर जाऊं था। अच्छा, के बात है, किमे मुरझाया मुरझाया सा रहवै है? पहला तो लिकड़दा बड़दा मत्था मारदा रहा करदा। भाभी, के करूं, एक काल थाम भी नू कह दोगे, इसा ऐसा तो अपनी भाभी गैली मजाक करके देख। के बात? म्हारा गैली हम के फ्री फंड में हां? हे भगवान, हमने तो इसी बात कदे सोची नहीं और कदे सोचा नहीं। तो के बात है, तू म्हारा देवर कोनी? थारा गैली मजाक कर लियो ना, वो तो ठीक सै, मेरी भाभी के गैली तो मैं बोल भी कोन सकता, इसे काम हो रहे सै। के बात होगी देवर, इब के कह वा? बेरा कोनी, सारी हाण नू उखड़ी उखड़ी ही रही जा है, किसे ने किमे नहीं समझती। और आमीन का थामने बेरा है ना, वो बहू तै किमे कहंदा उसते। क्यां ना कहवेगा, वाए बात सै, पहला तो बहू बहू, पाछे हू, जित तो सिर पे धर ले हैं, और पाछे फिर नुए डंडा बाजे है घर में। भाभी, म्हारे गैली तो वो काम कर राख्या है, कुत्ता खाने खीर। कोई बात कोनी देवर, सबके दिन सोले आवे, कदे इसके भी आ जाएगी समझ में, हैं? भाभी, लागता कोनी अक म्हारे दिन सोले आवेंगे। तो थम काका पवन ने कह के देखो ना, वो तो बिचौला था, न्यू कह के करया है, न्यू कह तन्ने यो, कम तै कम तो ये समझा ले, तेरी मान जा तो। भाभी, ये उसकी के गलती बेचारे की? उसने तो घर बसवाना था, बसवा दिया। वो के आदमियां के मैं बड़ रहा है? देवर, आदमियां के मैं तो कोई ना बड़या, फिर भी किसे बड़े छोटे की लिहाज शर्म राख ले तू। किसे की शर्म कोनी, शर्म तो बेच के खा राखी सै। जब शर्म हो इनके तो ये न्यू बोले के? हाँ, या बात तो ले साची है। इब चौगरदे पड़ोस में जिक्र चाली जा, बोल्या कोई आए सुन ले, बोल्या टाड दीप आवे है। नहीं। है, और उसका तो इसा काम हो रहा है, दूसरा तीसरा दिन वा कदे भैणी, कदे किते, कदे किते, इसा बेरा कोनी के हो रहा है। कदे तो न्यू कह मेरी बुआ का फोन आ रहा है, कदे माँ का फोन आ रहा है। वे न्यू दुआ के जाएंगे, वे न्यू करेंगे, बेरा है ना। देवर, घर बारे एक बार घर तै पां लिकड़ जे ना, जिद न्यू होया करे, अर वो काम इसके गेल हो रहा। भाभी, या सारी कमी तो मेरी माँ की सै। क्यों? आंदे साथ उसने बेटी बना के राखी सै, बहू तो समझी ए कोनी, जब बहू समझ ले ना, तो सही काम हो जांदा। तो वाए बात है, काकी ने के गलत करी थी? काकी ने तो अपनी समझ के राखी थी, उसने के न्यू बेरा था तड़के तेरे सिर में खड्डे करेगी, हैं? खड्डे के भाभी, घा कर राखे हैं। कोई बात कोनी, 100 साल में तो कुरड़ी की भी बावड़ है, थारा भी सब ठीक हो जाएगा। भाभी, मैं तो बाबा श्याम तै बस न्यू है, वो के कहा करे, खुशी मांगू हूँ, अक मेरा भाई का घर सुथरी ढाल बस जाए बस। कोई बात है, आमीन भी अगर चुप है तो किमे सोच समझ के होगा राहुल, इसी तो बात है कोनी। अगर आऊगा, ए भगवान। ए, गली बने के यार? रोड़े बिछण लाग रहे हैं। अच्छा। बेरा कोनी, इस गली में तो जांदे कोनी, थारा तो घर का आगे सै। के करां, सारी हाण खड़पड़ खड़पड़ सुननी पड़े है, हैं? और के? चलो। ठीक सै भाभी, वो छाती आला ऑपरेशन करवाया था, ठीक सै के? हाँ, इब तो आराम सै पहला। ठीक सै भाभी, अपना जूस जास पींदी रहा कर। ल्या के भी दे दिया कर, भाभी सूं तेरी। ठीक सै, ल्या देवां, ठीक सै, जाऊँ हूँ। ठीक है। ले, सारा घर में टोहया, हाँ पड़ा खड़ी है। मैं बता, मेरे कपड़े प्रेस मार दे एक बारी, मन्ने दिल्ली जाना 2 दिन खातर। तो तन्ने दिल्ली जाना है, आप कर ले अपने आप। किसी बात करण री अंजलि? मतलब सारे कुणबे ने ठेका ठा लिया, मतलब कदे कोई सा, कदे कोई सा, मेरा माथा पाड़ण आ जाओ। मतलब एक बात बता, नाजायज फायदा क्यों उठाओ मेरा? मैं तन्ने प्यार तै कहण लाग रहा हूँ। हाँ, नाजायज फायदे ने तो बेरा नी मैंने के कर दिया। जब तू घर का सारा काम करे तो 2 मिनट में प्रेस करने में टाइम नी काढ सकता तू अपना। मन्ने प्रेस ना करनी आंदी। हाँ, मन्ने कोर्स कर रखा है, डिप्लोमा ले रखा है प्रेस करने का। तन्ने बेरा है ना, मन्ने बुशर्ट फूकी थी। फूकी थी ना, अपनी ने न्यूए पहर के चला जा, मेरे गेला तो माथा मारे मत। म्हारी मीटिंग सै, मीटिंग में जाना है मन्ने। हाँ, तू तो अफसर लाग रहा बहुत बड़ा है, इसकी मीटिंग। मतलब प्रेस ना करे तू? ना, मैं तो कोनी करती, के कर लेगा? बस यह तो गलती होगी, मैं किमे ना कर सकता, मेरे हाथ बंध रहे हैं। ना, तेरी माँ भी न्यू भोंक के चली गई आज, तू भी बता दे, जी में के है थारे सबके, कि मैं नाश करवाना चाहूँ मेरे हाथ तै? मेरी बात सुन, एक तो आराम तै बोल ले। अर ना तो के करेगा? कोनी बोलती, न्यू बोलूंगी। ठीक सै। काढ ले डोबरे ने, मेरे तै ना धमकी देने की जरूरत, ना डराने की जरूरत, अपना काम कर ले कर, ले वे कदे बैठा बैठ उड़े, आड़े आड़े, हर जगह पाछे पाछे हांडे जाओ। मैं तन्ने ना तो धमकी देंदा, अर ना छांह बोलदा, मैं तन्ने समझाऊं सूं, इस घर ने सुथरी ढाल बसा ले, तेरा हाथ में सै। काल ने इसा ना हो, तू अड़े एकली रह जा, ये सारे घर के लिकड़ जा। तो लिकड़ जाओ, मेरे लेके मर जाओ, मन्ने के है, अर बसा ए रही हूँ मैं, तन्ने किस धोरे देख ली? मैं या बात ना कहंदा, अक तू किसे धोरे जा रही थी, अक किसे धोरे जावे सै। मैं तन्ने प्यार तो मन्ने आवे बसाणा, घणा ज्ञान देने की मेरे तै जरूरत नहीं है, अपना काम कर लिया कर। तेरा आ गई वो ही बहुत है, न लावर किते बिहार तै। अरे तो ईब चली जा, पछता रहा हूं मैं तो ल्याके। नू कोनी जाऊं, दाम तोड़ करके जाऊंगी, फिर जाऊंगी तो। भाज नाच का ना बढ़ रही। ये तो मन्ने बेरा, भाज के ना बढ़ रही। ब्याह के ल्याया था, अर गलती उस दिन मेरी रहगी, अर मेरा बोई पगड़ी की लाज राख ली मैंने। थमने ना और कुछ नहीं, लास्ट में हाथ पैर जोड़ते हांडोगे, रोओगे, चिंता ना करो। तो इब कौन सा हंसण आ रहा हूँ, इब भी रोऊं हूँ। कौन सा सुख सै मन्ने तेरा? मन्ने फोन चला लेने देगा? टाइम तो वेस्ट करे मत मेरा, तन्ने काम अपना काम कर ले। मतलब थाली टाइम दिखा, 2 मिनट दिखा, अंजलि दिखगी लास्ट में। कपड़े प्रेस मार दे। मैं कोनी करती, एक बकवा ते 100 बकवा, कोनी करती। ठीक सै, तेरा फोन ने चला ले तू। सारी हाण का काम हो गया तो रहणा भारी हो गया अड़ै तो। सुणै है के? हाँ, स्याणा। के करण लाग री? कुछ नहीं करदी, धूल माटी में तो देखे के बुरा हाल हो रहा। अरे धूल माटी में तो बुरा हाल हो रहा है, फिर तू आड़ै आई के करण? आड़ै आई के को, दाज तो बाहर भीतर का आदमी के सुथरा लगा के भुंडा लग गए, पंचायती माणस के एक होंगे लोग। या बात भी ठीक सै। फिर एक बात देखेगा तो न्यू बता, न्यू सोचेंगे, यो पंचायती माणस बाहर के कस ले पड़दा फिरै, घर में गंद खिंडा पड़्या है। ना, या बात तो सही है तेरी। अरे एक बात और है, जै इतनी ए सोच है, तो स्याणी मेरा भी छोटा मोटा काम कर दिया कर, मन्नै बताओ, कुर्ता पजामा प्रेस कर दे। देख मेरी बात सुणो, इतना तो मन्नै टेम कोनी, आप तो सारे फैसले बाहर के लेंदे, मेरे को घरां भी रहा करो। ओ तेरा भला, घर की एक बात और है, घरां के करणा है, एक बात बता, अपणे तै जिसका भला होंदा हो, तो एतराज के है? भला तो कर आदमी, भला करण की कोनी नाटदी मैं, फिर भी घर का टाइम भी जरूरी होवै माणस नै। घर का टाइम से न्यू रख, किमे मंगाणा था तन्नै? किमे कोनी मंगाणा था, फिर भी घर का माणस तो घरां जरूरी होंदा होगा। हाँ, या बात ठीक है, कोई बात नहीं। होया घंटा दो घंटा बाहर जा आया। अच्छा, न्यू बता, डांगरां नै पाणी प्या दिया के? प्या के ल्याऊं? ना प्या ल्या, मना नहीं करया, बस मन्नै सफाई करण मंड रही थी, या कोनी बणी है। सफाई के करै तू, आलस धूलम धूल जागी हो, अर सांझ नै फेर आंधी आ जाएगी, उल्टा ही फेरा। कोई बात नहीं, घर की सफाई जरूरी हो। चलो ठीक है, कर ले सफाई, कोई बात नहीं, कर ले। बेरा नी कित मर गया, ना फोन उठाता। बेरा मन्नै तू है। अच्छा। डोंडरे करण की जरूरत ना है, पहले दिमाग खराब हो रहा है। के सौदा है? बीपी बढ़ रहा है क्या आज फिर? बीपी तो हो रही है, इतना टाइम लाया करे, कोड बुलाया था मन्नै तू? यार बाइक पंचर होगी राह में, के करदा? मिस्त्री भी ना पाया, पैदल आया हूँ इतनी दूर, 2.5 किलोमीटर पूरा। कोई बहाना तो नया टोह ले, हर बार के ये बहाने, बाइक पंचर होगी, नू नहीं मिला, साधन नहीं मिला। ओए होए, तो न्यू तो बता दो, के बात सै आज, इतनी छोह क्यां तै हो रही है? और के करूँ, के कर सकूँ मैं, छोह ए दिखा सकूँ। तो किस बात का? कुछ बोलो भी गा यार। खून पी रखा है घर का नै कती। ओए होए, बस इतनी सी बात सै? मतलब मैं परेशान हूँ, तन्नै हंसणा भावै। ए भगवान, आप परेशान और मैं खुश हो सकूँ हूँ? ले सिर दाब दूँ बाबा। और या आप बस। मैं घणी दुखी हो ली इनतै, जी तो करे एक एक घेटी में गूंठा दे दूँ। ना यार, किसे तै मारा नहीं करदे, बिना काम तन्नै फांसी हो जाएगी, फिर मैं अपणे आप मर जाऊंगा। अपणे प्यार की तो कहाणी दफन होगी हल्ले। हो रहा है घर घुर बसाणा, घर बसाणे के चक्कर में आड़ै दिन रात टूक खाणा भारी हो रहा है, पाणी तक नहीं पीण देते चैन तै। तो एक काम कर, बाहर चालां फिर आपां, छोड़ दे इननै भी तू, बात बात भी नहीं माननी तन्नै, न्यू कही जागी मैं तो इनकी छाती पे दाल दलूंगी। तो और के करूँ यार, भाजण तै काम चालै, कत्ती रह लेंगे नू भाज के। यार देख, तू परेशान हो जाए है ना, तो मेरा भी माइंड अपसेट हो जाए, फिर मेरा भी बोलण नै जी ना करे यार। वे तो दुश्मन है मेरे घर के, मेरे दुश्मन थोड़ी ना है यार, उननै तो ब्याज पर रुपये ठा के मेरा ब्याह करा था। हे भगवान, तो इनका कर्जा तारूं के मैं, न्यू बता दे ना, इन पै लेके रुपये दे दे उननै। कर्जा तारण वाली बात तो तेरा तो हस्बैंड नौकरी भी लाग रहा है, वो तनखा कित जावै है? हाँ, तनखा तो मेरे हाथ में धरा है, वो कती अपणी माँ नै देवै है। माँ बेटा तीनों के तीनों मेरे सर पे चढ़े रहे सारी हाण। हे भगवान। फोन चलाऊं जब दिक्कत, कोए से कमरे में बड़ जाऊं जब दिक्कत, गेल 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 होए रहे। अच्छा, जिबे तो बार बार फोन काट्या करे के, मैसेज का रिप्लाई भी आधा आधा घंटे में जिबे देवै फिर तो, हैं? मैं तो मखा यार, तू मन्नै इग्नोर मारण लाग रही है। तेरे ना टाइम पर रोटी, ना पाणी, कुछ कोनी। मेरी तो कती जिंदगी बर्बाद हो ली। हे भगवान, डट जाए तो बस, सारा छोह मेरे पै तारे के उनका? और किस पे तारूं? पड़ोसियां पे जाके तारूं? तो ये तो थोड़ी बहुत नीचे खींच ले, प्यार तै बोल ले, थोड़ी मुस्कुरा ले। देख के भुंडा थोबड़ा बना रखा है बाबा। बनाऊंगी, तू किते नौकरी लाग रहा होता तो मेरी माँ कती राजी राजी ब्याह कर देती। तो यार मेरे हाथ में सै के नौकरी लागणा, किस्मत आ गया अगर नौकरी। तेरे घर का की कमी है, किते रुपये भर के ला देवै। कित सैं रुपये? नंगड़ सां हम, तन्नै बेरा ना सै। बस मेरे पे एक ए दौलत सै। अपनी औलाद खातर सारे करा करे। यार मेरे पे एक ए दौलत सै, आपका प्यार, और कुछ भी ना मेरे पे। प्यार प्यार तै जिंदगी नहीं कटा करती। अपणे जाए कट, और जाओ भाड़ में, अपणे के दिक्कत है? हाँ, यो सांग चाले जागा, किसे दिन फंस गई ना, ये और कमी में आऊंगी, इब ती बेरा तो कोनी लाग्या उननै। तो बस फिर बताओ कोन गा उननै, आपां इसी जगह थोड़ी मिलां भाई, कोई देखता हो। ये चीज कदे छुपती कोनी, कदे ना कदे ऊपर आ जाऊंगी। तो कोई ना, बेरा पाट जाण दे, फिर अपणा रास्ता अपने आप खुल जाएगा। फिर आप और मैं बस। किते की भी ना रहूं ना, तू किमे काम धंधा करता ना घर के बड़न देवै, किते की भी ना रहूं मैं तो। यार सबके पीसा कोनी आया करे। दो रोटी टाइम तै खुआ सके तू मन्नै, हाँ। तन्नै मिल जाए। और के, तो आप ल्याण लाग रहे मेरे खातर, मन्नै तो मिलण लाग रहे हैं, और वो भी कह रहे भगता राम रुखाळी हो है। जेठ के भरोसे मेरे पे तो बालक जामे नहीं जावे। तो कोई बात ना, कौन कहता था बालक जामण की? वो कहे के पेटला? मैं तेरी बात कर रही हूँ। तो वैसे तो अपणे बालक तो जामेंगे बाबा, तू चिंता ना कर, ठीक सै? जे तेरे पेट में बालक पड़ेगा तो मेरा पड़ेगा, समझ गई? बस तने फिल्मी डायलॉग मार दो दो चार, तेरे आ बातां पै हंस लो, तेरे जी में जी राखो, तेरा जी राजी तो राजी, और सब भाड़ में जाओ। तो इब तो हो जा शाम पे, वो मेरे के पाकिस्तान में फेंक दूं। सारा दिन कुआड़ां नै खुले राखी जागी, बेरा ना के देखी जा सै, शर्म ए कोन्या। माँ। हाँ। चाहे तो उनके फोन ठा लिया करे, अर जब मैं ठाऊं, फिर तो मेरे ती कहेगी। हे भगवान, तेरे पे और कोई बात सै के ना आगे पाछे, फोन ठा लिया कर। क्यों, तेरा क्या हो रहा है फोन ठाणे में? माँ, जे किसे आदमी का फोन आवे ना, ठाणा चाहिए। अर रही बात, वो आदमी थोड़ी, वो तो अपने घर के सै, बटेऊ सै अपने। घणी ज्ञान देण लागी तू किमे, तेरे धोरै फोन आवे सै ना? आवे सै माँ। तो तै ठा लिया कर, सारे सुख दुख, बड़ी दादी है, सारे समाधान करने आवे तने, फिर तन्ने कुण समझावे? तै कर रे, सारी चौधर मैं टाल कर दूंगी। माँ, किमे बात होगी जब अगले इतने फोन करे हैं ना, उनने के डास है, जब हम फोन ना ठांदे फिर भी वो फोन करण लाग रहे। उन पे किम्मे पटमेली कोन्या पड़दी। अर तन्ने भी फोन ठाण की मैं नाटी थी, तो तू क्यों ठावे सै? माँ, उसकी सासू का आ लिया, उसका ससुरा का आ लिया, आज तो जमा हद होगी, उसका देवर का भी आ गया फोन। हाँ, उन्हें बेरा सै ना, अक उनका घर में एक महारानी सै, और किसे पे फोन सै कोनी घर में, उसे पे सै बस, अर वा ए ठाली पावेगी। माँ, इसमें ठाली वाली कौन सी बात है? अर जब तम फोन नहीं ठाओगे तो अगले तो मेरे लोग करे हैं। मने इसा लागण लग गया, अब तार तो गुदड़ बांध के जरूर जागी। अर एक ख्याल रख लिए, जिस दिन मेरे हाथां तै आएगी ना, तने ऐसी धो दूंगी मैं, समझ में नहीं आओगी। माँ, मार तो चार ले, अर बड्डी है तू, माँ है मेरी, पर एक बात बता दे मन्ने, जब मेरे घर के न्यू साइड लेवेंगे ना, कत्ती ढूंढ बसेगा तेरा। क्यों, तेरे ऊपर बिजली पड़े सै, मौज मारे सै, बढ़िया खा सै, सांडी सी होगी, आई थी टांग बैठ दी। तो मैं काम करूँ माँ, जब खाऊं सूं, अर वा काम ना करदी, अगले न्यू कह सारा दिन फोन पे लगी रहे सै। तू देख के आई थी के जाके, हैं? माँ, कदे अपनी बेटी की भी न्यू सोचा करे, मेरी बेटी की भी गलती होगी, अर सारी आंखां देखी साची ना होया करदी, ना कानां सुनी साची होया करदी। तो सारी साची कहण लाग रही सै, सारी कमी छोरी में काढण लाग रही सै, हैं? अर रही बात, तै के धमकी दे मने, अक मेरी माँ मेरे ले, तेरी माँ मेरे ले के न्यूए सै, जूते आले जोड़ में ना बड़ रे, अरे सही बात। माँ, मेरी बात सुने, जे एक जना कहंदा उन्हें झूठी मान ले, बटेऊ झूठ बोल देगा, उसके सासू ससुरे भी झूठ बोले हैं और उसका देवर भी झूठ बोले है, सारा ही परिवार झूठ बोले है। मेरी छोरी के सारे गैल पड़ रहे सै। अच्छा, वो तो जाणे सांस पहले मर जा, और मैं तू सै। माँ, जब गेला पड़ रहे तो जाकर क्यों ना देखदी तू? क्यों, क्यों देखूं मैं? के जरूरत है? और बेटियां का जाणा के अच्छी बात है? मैं तो वा लुगाई सूं कंडाली, बेटियां का ना जाया करूं, ना खाया करूं बेटियां का। टाइम तै संभल जा माँ, सर तै ऊपर को पाणी चला जाएगा। घणी कोनी बोले सै, हैं? घणी कोनी बोले सै, हैं? बेशरम, तेरे जमा ए शर्म कोनी, सर तै ऊपर का फैल गई तू तो। बात सुन ले, अरे इन कानां ने खोल लिया जे, ये घेटी तोड़ दूंगी। मने इसा बवासे की जरूरत कोनी, समझ गई? तेरा काम सै ना, इतना काम रखा करे। ठीक सै माँ। चल, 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 लेकिन जब भूंडे थोबड़े की, बेशकली, करके बड़ी दिमाग खराब कर देगी घर में। मरे ना रांद कटे नर भाग, और मर के देख ले, सांस पहले ब्याह लूंगी छोरे ने। आई थी सत्संग में तै दो घड़ी चाय पीऊंगी, बैठूंगी, आराम करूंगी। इसका तो फोन याद रहे सै ना, फोन आया था, यो न्यू बोल्या, यो न्यू बोल्या, चाय बना दे। बाकी इतने फोन कर ले, वो कोन्या आवै चाल के आड़ै। निर्भाग आदमी सै जमा दांत के। तो निर्भाग तो अपना आप तै ही होड़े थे, बाप तो सै कोन्या इसका किमे शर्म लिहाज हो तो उसने। वा माँ सै, माँ तो हमेशा बेटी की मेर लिया ही करे है, तो उसी हिसाब तै चालण लाग रहा है सारा सौदा। अरे राखी तो बात कह दे, बेटियां घर बसा कर उजाड़्या ना करें। मने नू लागे है उसने किसे बात का बेरा भी कोन्या है, या जो बतावै है ना, या के फोन पर लागी रहे सारी हाण, अर इसे के बात मारी है वा। कोई बात कोनी माँ, ये सारे काम सही हो जाएंगे, आओगे तो आ जाएंगे। ठीक सै, यो आखिरी फोन करया ही। बेटा, के आखिरी के पहला, मैं तो घणी ए तंग पा ली। कदे कदे जी इसा करे है ना, सारा किमे छोड़ छाड़ के हरिद्वार जाके बैठ जावां। फिर? फिर के? बस जा। अरे भाई का। कम तै कम फोन करे, बस आदमी ने आणा तो चाहिए। घर कुण भाभी तो सै, बाप उस कोन्या तो। की भी को चालती ना। बता। हैं? वा बता बेचारी, नू लगा ले, उसका तो 10 फोन करे तो उसने फोन ठाए है वे। किमे न किमे रोल पावेगी भाई, आपे कोन्या उठावे। किमे न किमे तो सै, जिबे उसकी माँ कौन सा, और या के सारी बात बतांदी होगी। हाँ, तो वो एक बात किमे न किमे अपने आड़े तेड़े करके बतांदी होगी। आपकी माँ ने कौन डाकण कह सै, नू बता दियो मने। सारे अपना आपने सहापुरुष बताया करे हैं, अर वो काम इसका गेली बण रह्या है। या ही तो कहूँ सूं, वा चौधरण आ जाए ना एक बारी, तो आमी सामी बात हो जे, तो किसे बात का निचोड़ निकल जे। खाली एक तरफा बात सुन के वा बेरा कोन्या के मान रही सै। बेरा कौन सा घड़ी में पैदा हुई थी, कौन सा घड़ी में म्हारा रिश्ता पैदा होया था इनका। ठीक सै। करड़े काम कर दिए भाई, जीणा हराम हो रह्या सै मदात की। बहू तो औरां कै ब्याह री सै, फेर म्हारा तो खांडा बरसै सै। समझे तो ले भाई, यो छोटा सै, बड़ा सै। वो छोरा सिर पै चढ़ ज्या बात के लिए। और छोरा के के करे, बीच बिचाळा है रह्या सै। बीच बिचाळा वाली बात या बाबू, अपणा अमीन की ठोड़ कोनी। जे यो है, जे थोड़ा आगा ले ले ना, तो फिर दिक्कत ए कोनी। हाँ न्यू तो सै, घोड़ी कान्ना आगे चली जाई के। सही कहण लाग रह्या सै यो। एक बात बताओ, आज तो कितनी उम्र होली मेरी, मैं थारे तै आगै होके कोन्या चालूं नै। कोई भी फैसला हो थारे तै पूछूं हूँ, या बात न्यू करणी सै। अर एक या सै, महारानी आई उस दिन तै बस अपणा आप तै बढ़कर किसे नै मानदी कोन्या। भाई, छोरे की रग पा री इसनै, यो न्यू डर कर छोड़ के चली जा। एक तो उसका फोन नहीं कटे, इसकी समझ में ना आंदा, किसके तो फोन आ, किसके नहीं। बता। पूछां आज न्यू कह दे, मेरे मां तै बतलाऊं सूं। ये फोन ने नाश करवावेंगे घर का। फोन आ जाए, राजी खुशियां घर बीत गा, किमे बात कोन्या भाई। अरे वो सस्ता फोन भी ना लेके दिया, इतने महंगे महंगे खोसड़े लेके दे दिए। तो एक घर में फोन है तो उससे भी काम चाल जाए है भाई। भाई, जिब्बे कह्या करदी, पढ़े लिखे बालक लाण की कोई जरूरत ना सै। इबने पावा है ना नशा पाणी। अरे पढ़्या लिख्या तो आजकल तो टेम सै पढ़ाई का, सबे पढ़ावैं हैं, छोरा हो चाहे छोरी हो, तो घर गृहस्थी अपणा करे तो ढंग तै करे। या कोन्या। हम के बुरा सोचां सां इसका? इसका बस की बात कोन्या घर गृहस्थी बसाण की, बस बसा लिया इसने बथेरा। इब तो अमीन किमे करेगा, जिबे जाके बात बनेगी, नहीं तो न्यू ही रहेगा यो रांडी रोड़ा। बता। ठीक सै, जे किमे करे तो आप दिन खातर पापड़ पेलना है भाई। यो तो पहला न्यू सोचा है, अब यो घर बस जा को करे सुथरी ढाल। हाथ जोड़ ले दूर ते। हाँ, तो के करे तो बेचारा? आजकल यो सारू मैं तो बड़ लग गया था रे, मन्नै न्यू कही थी, इस तै ना भाई, इस तै बढ़िया रहेगा। यो अपना शुरू तो बन गया था बवार, वो ढाला पड़ गया फिर। राम राम ताऊ। राम राम भाई, राम राम। ताऊ। हाँ बेटा। एक बात करनी थी। बात करनी थी? हाँ। हाँ बोल भाई, के बात सै? यो अमीन का रिश्ता थमने कराया था ने? हाँ, मन्ने करवाया था भाई रिश्ता, के बात है? तो ताऊ, थमने रिश्ता कराया था। थम माड़े ए न्यू है, फिर भी बड्डे स्याणे हो। मन करै अमीन आली बहू थारी ए मान ले। पर अंजलि ने तो सारे घर क्यां के नासां में लठ दे राख्या है। भाई, इसी बात तो किमे कोनी, खिन्नू है, ध्यान मेरे तो कर रहा है। काका, वे तो शर्मांदे ना बतावें, ठीक है। मैं तो ताई भी कहवै थी, न्यू बोली, बेबे, ना खावै अर ना खाण दे, सारी हाण आडी बोलणी। आमीन है, उसका आगा आगा झाड़ू पोछा करदा हांड्या जा है, ना उसनै बोलण देंदी वा, हैं। 5-7 दिन होए, हफ्ता क पहली मन्नै राहुल मिल्या था, राहुल भी जमा रोणी आ रह्या था, बोले, भाभी, हम तो कति छिका दिए इस बंदड़ी नै। अब बेटा और सबनै धमकी दे है, न्यू कह सबनै जेल में गिड़वा दूंगी। अब बेटा, जो कोई ढाल की बात थी तो मेरे तै बतानी चाहिए थी। न्यू बता, माणस नै सुपना थोड़ा आवै है, कोई बतावै नहीं तो बेरा क्यूकर लागेगा? वा बात तो ताऊ थारी स्याणी है, पर वो कह्या करें नै, अक शर्म आला शर्म तै डर गया और नागा न्यू सोचे मेरे तै डर गया। वे बेचारे आपकी शर्म नै मर रहे हैं और किमे कोन्या। ए बेटा, शर्म वाली बात तो ठीक सै, अर मैं तो न्यू सोची थी, अक बिना बाप की बेटी है, माँ रांड लुगाई सै बेचारी, वा कड़ै ब्याह होगी इसनै, अच्छा घर देख लिया था मन्नै तो, फिर मेरे समझ में कोनी आई भाई, बहू नै यो उदमाटी क्यूकर ठाई। वा बात है ताऊ, किसे नै ढंग का घर बार मिल जे नै, तो उसनै खाणा भी ना आंता। अर वा इसके गेल्लै बण रही है। आमीन एक कह है नै, तो उसकी 10 कह के पेंडा छोड़ दे है। ए बेटा, सारी बात तेरी ठीक सै, फिर मन्नै होता तेरे गेल धोखा तो ना हो रहा है, कदे मैं उड़ै जाके किमे कह सुनी करूं। सारी हाण का आण जाण सै, अर मेरा के धोखा होता, अर फिर भी घर कुणबा के है, जां तै माड़ा लहू बळै है। ना बेटा, लहू तो बळ्या ही करै है। और दूसरी बात, आदमी आदमी का काम आया करै है, न्यू थोड़ा ए होया करै, ठा जेली करपट मेली। वही काम है ताऊ, लोग छातां पे चढ़ चढ़ के नै अर तमाशे देखै हैं, पर मैं भी कहूँ तो ना, अर पर इनकी तो देख ली बाट। फिर मखा, वा बात है, ताऊ नै रिश्ता कराया था, मन करै ताऊ की थोड़ी बहुत मान ए ले तो। थोड़ी बहुत क्यों, मैं तो इसकी माँ नै भी ताण दूंगा, इस बहू नै दांव सुणा दूंगा। उस दिन तो इसकी माँ न्यू कह थी, अक चौधरी साहब, कोई बात कोनी, एक बेटी है मेरै, और इसका ढंग से रिश्ता देख लो। वो देखा तो देख, इस ढूंढ में क्या चीज की कमी ना को कमी ना, भरया घर सै जमा। फिर नू कह है, बोले सारे घर क्यां नै जेल में गिड़वा दूंगी। आजकल तो लुगाइयां की चाल है। तेरा भला हो जाए तेरा। और सारी हाण ताऊ फोन में तो आंगली ना लिकड़दी इसकी तो। कुयां ही देख लो, फोन में चाली जा है। और कुयां तो वो चैटिंग पैटिंग चाली जा है, कुयां कान का फोन लगे रह, और आए तीसरे दिन नू कह दे है, आज मैं ब्याणी जाऊँ हूँ, आज मैं हिसार जाऊँ हूँ, आज मासी जाऊँ हूँ, आज मेरी मौसी आ रही, आज मेरी बुआ आ रही है, बेरा ही नी के करी जा है। बेटा, एक बात बताऊं, 100 बातां की एक बात सै कि ये फोन सै ना, ये चलाए तो न्यू थे भाई, इनमें काम सिर की बात करो, मगर ये फोन नाश करेंगे और किमे कोनी। किमे तो टेलीविजन ने कर दिया था, और रहा खोया इन फोनां ने। ताऊ, देखण नै तो घणी ए देखण की आच्छी चीज आवै सै, पर आच्छी चीज नै दुनिया देखै कोनी। ठीक सै बेटा, तन्नै मेरी नजरां में काढ दी और मैं बात करूंगा, और बात के करूंगा, सुलझावांगे मामला, न्यू थोड़ा होया करे। और के ताऊ, जा के आइयो। ठीक है बेटा, कर लो काम। और ठीक सो ना तम? हाँ ताऊ, ठीक ठाक सै। ठीक सै बेटा। हाँ, हाँ, लिकड़ी हुई, घर तै आण लाग रही। आ बेटी। हाँ बाबू। ए, चा बणाए थोड़ी, एक कप पीऊंगा, दिखा। थमने दिखता कोनी, मैं बाहरणै नै जाण लाग रही हूँ, बीच में टोकणा जरूरी है? ए, फेर बाहरणा के धरया सै? किमे काम में जाती होंगी, थारे की तरह धक्के खाती तो हांडती नहीं। ओ तेरा भला हो ज्या, देख शर्म कोनी आंदी तेरे बाबू तै भी, कि मैं 5-4 साल बड्डा हूँगा उम्र में। फिर बड्डा है तो टोकणा जरूरी है के? नू कोनी ज्ञान के बाहर जाते नै माणस नै पीछे तै ना बोल्या करै। ये बाहरला काम जरूरी सै, म्हारला काम जरूरी सै? इसे काम खातर कोनी मैं, मन्नै अपणे काम जरूरी है पहले। तेरे तो रोज के काम रहे हैं, मन्नै नू बता दे के काम जा है। कदे तो घर क्यां नै बताया करे कदा काम है, लिकड़ जा सै नू मुंह ठा के नै। बूढ़े, फालतू बोलण की तो जरूरत ना है, तेरे छोरे की तो हिम्मत होई नहीं आज ती, तू क्यों फालतू बोलण लाग रहा है? मन्नै गोली कोनी काढी तेरे मां के, मन्नै गोली बेटी चाय बणा दे। मन्नै वार हो है, मेरी फ्रेंड बाट देखण लाग रही है अड्डे पे, उस गेला बाजार में जाऊं, अपणे बणा कर पी ले। किमे ना धरे बाजारां में, किमे ना धरे फ्रेंडां में, अब ढूंढ बसा लो, घणे बढ़िया रहोगे। हाँ, चा बणा कर मन्नै वर्ल्ड पे कप दे दोगे थम। कैसे? हाथ पां चाल है, दूध धरा फ्रिज में, बणा कर पी ले। तू बणा दे, तेरे के हो जाएगा ये? मतलब एक बात के पाछे पड़ जाओ, घणे दिन हो गए थारी एक्टिंग देख रही हूँ। बताओ, फ्रेंड जरूरी सै के हम जरूरी सां? पहला परिवार हो सै, पाछे दूसरे हो सै। परिवार? कौन सा परिवार? मैं किसे परिवार नै कुछ नहीं मानती। अपणा बणा कर पी ले, आगे तै डट ले। करड़े काम हो गए भाई, बाहरले घणे आच्छे, हम भूंडे। ये घर बसावैगी डाल की, देखी जाएगी। करड़े काम हो गए भाई। राम राम जी। हाँ, राम राम जी, आ जाओ, बैठ। बैठां के, मैं तो काम आया हूँ थारे धोरै। हाँ बोलो, के काम आए सो? जो म्हारे बस का होगा तो जरूर करांगी। बस का तो थारे है और दूसरा कौन करेगा? एक बात बताओ, जिस टाइम तमने इस छोरी का रिश्ता करवाया था, उस टाइम के कहो थे? अक जी बिना बाप की बेटी है, गरीब माणस सां, सुथरा ढाळ घर टोह द्यो। तो आज के हम अमीर हो गए, गरीब नहीं, तम तो अमीर होए कि ना होए, बेरा कोनी। न्यू बताओ, घर सुथरा टोया कि नहीं, छोरा सुथरा टोया कि नहीं? हाँ, कोई कमी कोनी परिवार में, बढ़िया परिवार सै। तो फिर वा सींगां माटी क्यों ठा रही है? थारे धोरै 50 बार फोन कर लिए उनने, एक बार भी फोन कोनी उठाओ, के बात है? देख, मेरे पै तो वो एक छोटा सा फोन सै, वो खराब हो रहा सै। अर बालकां का तमने इसा ए बेरा सै, कोई बतावै, कोई ना बतावै। फिर ये आज ताईं इसी बात तो ना होई सै। छोरी का फोन आया था, नू कहती, "दाऊ ठीक ठाक सूं, बहू धोरै।" मैं बताऊं आपने, वे हैं भले माणस, कदे भी थारे धोरै फोन करके शिकायत कोनी करदे। और दूसरी बात, थारी छोरी ने उनका नहाणा खाणा छुटवा राख्या है। मैं न्यू कहूँ, इसा काम कर राख्या है, और गाल में लिकड़ै है ना वो बूढ़ा माणस, नीचे नाड़ करके लिकड़ै है। अच्छा। हाँ। तो फिर उसकी सासू, उसका सुसरा, कोई तो कदे तक बतावै रे। बताण की कोशिश करें हैं, आधी हाण तम फोन कोनी उठाओ, किसका के बतावें? अरे मैं गाम की गाम रहा, मेरे ती को बताई ने, मेरे ती तो पड़ोस में बहू सै, उसने बताई है। अक ताऊ तू गाम के फैसला करदा हांडै, और तने इनका रिश्ता करवा, इनका फैसला क्यां तै कोनी करता तू? जै इसी बात सै ना, तो देख चौधरी साहब, जरूर धमकावांगे छोरी ने। अर ये तो माड़ी ए बात सै, इस तरह के काम थोड़ी ए करने चाहिए। घर बसाण खातर ब्याही थी। धमकाण खातर कोनी कहंदा मैं, समझाण खातर कहूँ। उड़ै जाइयो और समझाइयो। एक बात बताऊं आपने, जै उनमें कमी होंदी तो थारे धोरै कोनी आऊंगा मैं। क्यों? मन्नै न्यू बेरा पट गया कि उनमें कमी सै। मन्नै न्यू बेरा कि इतने सळिया माणस, इतने सुलझोड़े माणस, आधी हाण तो वो माणस मेरे गैल रहे है। और उसने कद्दे मेरे आगे जिक्र कोनी करया ने, कद्दे नहीं फूट्या वो माणस। अक पवन मेरे घर में के हो रही है, है ना? कोई ना, देख, हाँ। ना बतावे, इतना तो के बेरा पाटे। अरे मेरे कानां में बात आगी ना, तो जरूर जावांगे। अर छोरी ने राजी मानेगी तो ठीक सै, अर नहीं तो उन्हें धमकावांगे। बताइए कौन सी बात हुई भाई, सासू ससुरे ने सताण वाली तो गलत ही बात सै। न्यू है जी, अक बेटी ने माँ समझाया करे, अर माँ की बेटी लाडली हो, अर बेटी माँ की घणी मान्या करे है, और किसी की घाट मान्या करे है। भाई भाभी हैं, उनकै तो न्यू लागेगी अक ये तेरे ऊपर जले सै, अर तम कहोगे ना, काल समझ में आ जाएगी, घर बस्या रह जाएगा। अर सबतै पहले घर जो उजड़ेगा ना, तो तेरी बेटी का उजड़ेगा। या तो सही। हाँ। अर बेटी का घर उजाड़ के बता, मन्नै के मिलेगा? और फिर ब्याही क्यां खातर थी? दूसरी बात, न्यू बताओ ना, बेटी घरां किसका खटाव है? ना, एक ना। ब्याह की घालणी मुश्किल हो जाए है। हम ही तो गरीब आदमी सां, म्हारा पै तो कड़ै बैठाई जा सै, म्हारा तो जमा ए तन्नै बेरा सै, रांड लुगाई घर ना कोई किमे करणिया ना धरणिया ना, मसां टपाई थी काम राम का सहारा लाग के ना, जिब वा घर बार की करी थी। चलो कोई बात नहीं, तमने मेरी आए की राख दी अर तम कहो हो चावांगे, अच्छी बात सै। इब न्यू बताओ, घर परिवार की ठीक टाइम पास हो रहा है? हाँ, बस वाए बात सै, रोटड़ी टाइम पर खा ल्यां सां, सो जावां सां। तो घड़ी हांड आवां किते, हारी बीमारी तो तन्नै बेरा ए सै रही ए जा सै इस उम्र में। देखो, इब तो बुढ़ापा आ गया, our new कहा बुढ़ापा कड़वा सच हो सै, इसका सामना तो अपन करना पड़ेगा, है ना? अंजलि, राम राम। राम राम। कित जाई? मतलब घर के तो घर के, तू भी पूछण लाग जा कि मैं काम में गई होंगी यार। तो के बात होगी, आपस में तो बता ए दिया करे, अर जब तू ना बताणा चाहती तो कोई बात कोनी, इतनी क्यों छो मारी है? कि मैं ना बाजार में गई थी, तू सुणा, तू क्यूकर हांडै है? हांडूं क्यां तै थी बैरण, घेर में जा के आऊं थी मैं तो, अर बाजार में भी जाए अर खाली हाथ आवे है, के बात, ल्याई भी कोनी आके किमे? मेरी फ्रेंड आ रही थी, उस गेला किमे खा पी आई, उस लत्ते कपड़े दुआ आई। अच्छा ही, चलो बढ़िया करया ले, ठीक सै, जरूरी है। और घर परिवार ठीक सै? कौन सा घर परिवार? रुक के कोनी सुणते के, दिन रात का कलेश बाड़े राखे हैं। बेबे, वो कह्या करे, दोनों हाथ धोए धुए हैं, किमे तू न्यू होवेगी अर किमे वे न्यू होवेंगे, जिद ढूंढ बस्या करे। अर माड़ी सी तू भी हलवाई खींच्या कर बावली। मैं बहुत ठीक हूँ अपनी जगह, चुपे रहूं मैं। इब आगले आके मेरे भीत में सर मारेंगे, मैं तो चुप कोनी रहूं। बेबे, चुप तो देख, वाए बात सै, वे फेर भी बड्डे हैं, अर माड़ी मोटी कोई टाइम इसा आ ज्या सुणना पड़ जाए, अर कोई बखत इसा आ ज्या सुणाना पड़ जाए। ढंग के मिल रहे होंगे तेरे ससुराड़िए। इब कोई न्यू कहेगा, "बैल मेरा मार," तो मैं तो बोलूंगी, मैं तो सुणाऊंगी। बेबे, अच्छे मेरे ससुराले जिद हैं, जिद मैं अच्छी हूँ, ठीक है? एक टाइम जब मतलब ये तू न्यू कहना चाहवै, मैं भुंडी हूँ, मैं कोनी बसारी। बेबे, मन्ने या बात कोनी कही, तो वाए बात है, पहला ही भरी भराई आवे है, किसे की मान्या भी करे, किसे की सुण्या भी करे, तू तो पहला ही मारने खागड़ की ढाल गल में घलण लाग रही है बावली। जिसका 24 घंटे दिमाग खराब रहता हो ना, टूक भी भारी में हो रहे हो मिलने, वो न्यू रहा करे और न्यू जवाब मिला करे। बेबे, ठीक सै, तू तो वाए बात है, बरोबर या की ए कोनी सुणदी, उनकी तो बुड्ढा बुढ़िया की सुणे ही कित गी, हैं? बुड्ढा बुड्ढी कोनी वे, कति फांसी घाले राखे, रह के देख, एक दिन बेरा लाग जाएगा। आई, तू तो काल परसों ब्याही आई है, बैरण मन्ने 14 साल हो गए, मन्ने देखे कोनी के ये। तो अपना ही घर तो रह रही होगी, अपने घर बसा रही होगी। तो बेबे, घर तो अपना ही बसाया जागा और पड़ोसिया का थोड़ी बसाया जागा। तू भी बाप का ही बसा रही है, ना तो तू मेरा आके बसा और ना मैं तेरा आके बसाऊं। तो मेरे तै घणी शिक्षा देने की जरूरत ना है, अपने ने मैं अपना आप संभाल लूंगी। बेबे, ठीक सै, कोई बात कोनी, क्यां ने ज्ञान देना है। मैं तो किमे दो बात अच्छी ए कहूं थी, और जब माड़ी लगे तो बेबे अच्छी ना कहती तू, अपना भी समय बर्बाद करने लग रहा, मेरा भी। ठीक सै बेबे, जा कर ले काम, जा। बेरा नी के। अब भाई, समय बर्बाद करण ने। इब लग बता, सवेरे 9:30 बजे लिकड़ के गई थी, इब आके बड़ी है, इब लग तो उड़ै कागज पत्री काली करके आई सै। हम उरे टाइम पास करां, वाह रे जमाना। इतना टाइम लगा के घेर आने में यार। तने न्यू बेरा है, घरां फोन छोड़ आई थी, आज तो कति फंस के खड़े हो जाते दोनों। इसमें क्या फंसना था? अरे मैसेज मुसेज तो नहीं छोड़ा, मन्ने तो देखे भी नहीं। कर रखे हैं। मैसेज भी कर रखे हैं। तो किसी ने देखे इतना है? और देख लेगा तो कोई, और देख लिया होगा तो? तो पासवर्ड लगा रखा कर फिर। मेरे फोन पे कोई पासवर्ड कोनी। ले, बण ली तू लैला मजनू फिर। इतनी किसे की हिम्मत ही ना हुई, पर आज घरां छोड़ के आई थी। तो बस। कीड़ी और चढ़वा ले। ये बात थी, कितना चढ़ेंगे अड़े, कीड़ी है इस पे। हर टाइम बात आवे तने तो। अच्छा। इतने फोन कौन करा करे? तो चल फिर चलेंगे। कित? होटल में चलेंगे। ये काम ना है मन्ने, गाम के गाम में तू। हाँ। कौन है? रामीन, यो कौन सै रे? दोस्त है। हाँ? अरे, हो। दोस्त है। कौन सै तू? इसकी बुआ का छोरा हूँ मैं तो। किसकी बुआ छोरा तू? कद जाम दिया उस बुआ ने, हैं? जान देना, पहचान दे देना। देख लो तेरी छोरी का करतूत। तो आंटी रिश्तेदारी में लग गई इसकी बुआ मेरी माँ। काका। इसकी बुआ तेरी माँ? काका। हाँ। एक मिनट रुक जाओ। बता, कौन है यो? म्हारे गाम का है, गेला पड़ा करता मेरे। कड़े तै ल्याई तेरे गाम का? मैं कौन सा गाम की सूं बेरे? मन्ने जाने है। ऊपर लगाइए एक बार। या गाम का बताओ सा, यो बाण का भाई इनको सब बुआ का छोरा सूं। ये भी सच्ची बता दे, सच्ची बता। अमीन है। मत मारो। मत मारो। मत मारो। मैं कौन जानता, कौन है यार? मैं कौन जानता इसमें? तै के कहती? हैं? अक माँ, मेरा तो सारा कुणबा नै जीणा हराम कर रखा है। क्यों कर रखा है? हैं? बेशरम। मैं कौन जानता कौन है? ये कौन है? हाँ, कौन जानता मैं? बोले, आज भिवानी जा सूं, आज दादरी जा सूं, आज तोशाम जा सूं, ये सही तोशाम के अड्डे। चौधरण, इब मारण तै के होवै सै? जिब थारे धोरै फोन करया करते, जिब म्हारी सुणी कोन्या आपने, कहंदे ना, म्हारी बेटी का कोई खोट कोन्या। इब देख लियो अपणी आंख्यां तै, किसका के खोट है। हाँ चौधरण, सारी गलती तो मेरी ए सै। मन्नै इस बेटी के ऊपर भरोसा करया, पर थारी बातां पर नहीं। अर जब मैं शुरू में या बात संभाल लेंदी अर थारे धोरै आ भी जांदी ना, तो आज यो दिन ना देखणा पड़ता। मन्नै नी बेरा था या खप्पर भरणी थारे इतनी सिर पर चढ़ रही सै। चौधरण, ये तो ठीक सै मैं थारे धोरै चल्या गया अर रास्ता मुड़ा आगे, अर नहीं आंदे, नहीं देखते तो क्या होता? हाँ? अरे काका, यो भी आज मन्नै बताई है तो थमनै बेरा पट गया। हाँ बेटा, या बात तो ठीक है। अरे नहीं, यो जे इसा ए बुआ का छोरा है, तो तू गाम में गडण लाग रहा, कदे तेरी मौसी नै तेरा मौसा नहीं फेट आवे। बुआ का होता यो। हैं? अर कदे तेरा जीजा नहीं फेट के आवे थे। के बात है? जीजा की याद कोनी आई। कितना रुआंस काटूं मैं, कितना सबर करूं? नू बता, मन्नै पहला ए रो देंदी, अक मेरै तू पसंद कोन्या, मैं कद का तन्नै तलाक दे दूं। भाई, मेरे माँ बाबू नै जबरदस्ती ब्याह करा था मेरा, मैं कोनी रहना चाहूँ थी तेरे। कड़ै तै आ गया तेरा बाबू, हैं? ना। जबरदस्ती। डटो एक बार, कड़ै तै आ गया तेरा बाबू, हैं? खप्पर भरणी, ये फेर उल्टी सुल्टी बोलै सै, हैं? भाई भी तो बाप समान होवै, थमने तो करा था मेरा ब्याह। फिर फांसी टूटा थी उरै, हैं? के बढ़िया परिवार मिल्या था? मेरी बात सुन, आपने राखणी ए कोनी है, आपणे नै गैल ले जा इसनै। सही कहवै सै, कह दियो इन्हें ले जाएंगे, हमने कोनी चाहिए। तेरा हम के करांगे इसा डांगा का राख के नै? ठीक है चौधरी साहब, 16 आने की बात सै। चौधरी नै, आप बताओ, के करें राख इसका? ना चौधरी साहब। मैं रविंद्र तै प्यार करूं। फिर ये बात बोलै सै, फिर ये बोलै सै, बेशरम। हाँ, हाँ। प्यार करूं इससे। हैं? रविंद्र, के बोलण लाग रहा है तू? सही बोलूं मैं। तेरे चक्कर में अपना घर बर्बाद कर लिया। ज्यादा, हैं? बर्बाद करा सै प्यार, प्यार बड़ गया पूंजड़ी में, कटवा दी ना के। जहर ल्या दे, मर जाएंगी खा के। कम तै कम न्यू देखे, इतनी या माँ रांड लुगाई बेचारी क्यूकर टाइम पास कर रही है अपना। एक बार भी कौन सोचे इसके बारे में? करे ठिकाना इतने। आगी माँ समझ में तेरे, रोज कह्या करती। मन्नै माफ कर दो। कर राखी सै माफ, मेरी आंख्यां आगे तै चली जा, ते कुआ झेर में पड़ जाइए। और क्यों? चौधरण, मन्नै इसी बेटी की कोई जरूरत कोनी, ले जाके चाहे काट दियो, पर मैं नहीं आऊंगी उधर। फिर हम क्या करांगे? फूकांगे इसनै ठा के, ले जा अपनी टूम नै। देख। ना, ना। मैं क्या इनकी सुनने लाग रहे सो इबे। ये जोड़े हाथ, मन्नै इसे बुआ से जरूरत कोनी। तम चाहे गेल ले जाओ। मेरा भाई नै तो घणी तपस्या करी। कुआं में धक्का दो। पर इसने एक बार भी नहीं सोची। बेटा, तम नहीं लेके जाओ ना, तो लेके मैं भी कोन जाऊं इसने। थारा जी करे ना वो कर लियो। आजा बेटा, चल रे घर नै। माँ, तू तो समझ ले। आजा घर नै। यो के होया मेरी गेल? ना सुसराड़ी रे, ना पीहर रहा। अंजलि, कित जाओगी तू? के होगा तेरा? हाँ बेटा, सोच इब, अक तन्नै के खोया है अर के पाया है, अर तू के कहै, अक मैं कित जांगी? हैं? एक रास्ता है तेरे खातर, आजा मेरे घर, मैं बताऊंगा तन्नै कड़ै जाणा है। देख, दिखे के? हैं? जब थोड़ी बहुत शर्म लिहाज सै ना, तो कूद के अपनी जान दे दे, ठीक है? और रही दूसरी बात, जान देणा तै यो कलंक मिट्या कोनी करे है, ठीक है? आड़ै खड़ी होके सोच ले और फिर फैसला लिए, और उसके बाद में तेरा काम तू जाणे, ठीक है ना?